छत्तीसगढ़ म लगातार अवैध गांजा तस्करी होए के सिलसिला जारी हे, लेकिन छत्तीसगढ़ पुलिस लगातार कार्रवाई भी करत हे। छत्तीसगढ़ ले होत अन्य राज्य म अवैध मादक पदार्थ के तस्करी करे से तस्कर बाज नइ आवत हे। ए दारी तखतपुर पुलिस ह अवैध गांजा के तस्करी करत 19 लाख कीमत के 2 क्विंटल मादक पदार्थ गांव के एक खंडहर ले जब्त करे हे। पुलिस ह ये मामला म एक आरोपी ल भी गिरफ्तार करे हे। थाना प्रभारी एसआर साहू ले मिले जानकारी के अनुसार 21 मई के संझा मुखबिर ले सूचना मिलिस के ग्राम निकारबंद के एक खंडहर नुमा स्थान म एक युवक द्वारा अवैध रूप ले भारी मात्रा म गांजा इकट्ठा करे जात रहिस अउ सातिराना ढंग ले लुका के रखे रहिस अउ बेचे के फिराक म रहिस। सूचना म तत्काल पुलिस टीम द्वारा ओ जगह म पहुंच के दबिश दिहिस, जिहां अवैध रूप ले गांजा रखे पाए गइस। खंडहर ले 245 पैकेट म करीब 19 लाख कीमत के 2 क्विंटल 20 किलो 200 ग्राम गांजा बरामद करे गइस अउ मौका म एक आरोपी दीपावली पटेल, ग्राम सेमरचुआ निवासी ल गिरफ्तार करके थाना लाइस। 21/2/22 की शाम को मुखबिर द्वारा सूचना मिली कि ग्राम निगारबंद के एक खंडहर गांव में दीपावली पटेल, उम्र 23 वर्ष, ग्राम सेमरचुआ का अवैध रूप से गांजा को उस खंडहर में छिपा रखा है तथा बेचने के फिराक में है। इस सूचना पर पुलिस टीम वहां पर पहुंची और वो खंडहर से 245 पैकेट, प्रत्येक पैकेट लगभग 1-1 किलो की थी, जो वहाँ पाया गया। वजन करने पर वहाँ 2 क्विंटल 20 किलो 200 ग्राम पाया गया, जिसे मौके पे जब्ती कार्रवाई की गई है, जिसकी कुल कीमती लगभग 19 लाख की है। आरोपी को अभिरक्षा में लिया गया है, आज न्यायिक रिमांड पर भेजा जाएगा। अभी रुकथन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।